هاڻ لڪندي ته پوء وري تنهنجو مڙس ڏوهي وڃي ته پوء؟ ڪونه ڏوهندو او يار ائين نه ڪر خانه خراب آ اهو پٽاٽ جو پيستي آ يار اهو ڇا ڪيا يار عاشق کي خانو خراب ٿيڻو پوندو ٽياڻ بس تنهنجي ڪري عشق ۾ ٽياڻ به ٿيندي بس هاڻ اهو در کڙڪائي ٿو تو چپ ڪري به لڪي ٿو وٺي يار. اهو ڇا ٿيا پاڏڙو نه ٿيا؟ نه ٽياڻ ٿيا. ٽياڻ ٿيا اها ڀوري ٿيا ڪاري ٿيا؟ جيڪي ٿي بس ٿي وڃي. بس پوء ڪاري ٿيا ته نيري ٿيا ٿو نيري. هل صحيح. رنگ چينج هجي چيس اهو معنيٰ مينهن اسان جو نه اهو چئيس اهو ته مون کي ڏاجي جو مليو هو ڏاجي جو. ها ها. ها نه اهو ماء پيء ڏاجو نه ڏنو اڄڪلهه هاڻي پوء وري مينهن مون کي ڏئي ڇڏيو اٿن ٺيڪ آ. ها ٺيڪ آ. اوئي ڏس آواز صحيح نڪري ٿي. ها. واضح. او ڪير آهي يار؟ ڪتو ٻلو ڪونهي ڪو هليو اچ. ڪير پڇ ته ٿي ڪير آهي؟ در کول. اچ در کليو پيو آ. ڇوڙ دو مجهي مين ني ڪها ڇوڙ دو مجهي I said leave me. مينهن کي گاهه وجهو. مينهن کي ڊسٽرب نه ڪر لعنتي. مينهن ستي پئي آ. السلام عليڪم. وعليڪم السلام. ڪهڙا حال اٿئي چمني؟ شڪر آ الله جو تون ٻڌاء. ٽر ٽر امان اڄ ڪٿان آيو آهين؟ مينهن بيمار آ. تو لا پورو سامان جو گڏهه گاڏو کڻي آيو اٿم. سچي؟ ها باقي جا. ڪٿي آ پوء سامان؟ مينهن کي اس اچي آهي پوئتي قلعي ۾ ٻڌي ٿيس نه. ڇڏ تون مينهن کي مونکي ڳالهه ٻڌاء. سامان جو ڪو ڀريو پيو اچان گاڏو. ها پوء؟ اوڏي مڪراني کان بند اما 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 چال مينهن جا سڱ ڪونهن ڪي. مينهن ٻٽي آ مينهن ٻٽي آ. ماشاءالله مينهن کي پتي هي ڳالهائڻ ۾ ڊسٽرب ٿي ڪري پرتي پرتي ماشاءالله هوڏي جو هل هوڏي هيڏا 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 موٽي آ تلاء ۾ ويهه. هليا. ان جي ڪري چوان ٿو هل تڪڙ ڪر نه. ڇا جي تڪڙ مطلب؟ تڪڙ ڪر ڪي ڇا جي تڪڙ؟ تون ٻڌاء سامان منهنجو ڪٿي آ ڇا وٺي آيو آهين؟ سامان وٺي آيو گڏهه گاڏو هوڏي مڪران جي بند بند جيڪا آئي نه. ها. اها ڀڳل اتان گڏهه ٽپيو ئي ڪونه. اڙي پوء؟ ها هينگون ڪري اتي ڦاهه وڃي ڪيائين. ها. الماڙي اتي پئي آ ٽي وي سو. مينهن کي سنجهو اٿئي. ها؟ مينهن کي سنجهو اٿئي. اٿئي ڪو ڇا؟ ها. ها. مالڪ ڏسيس مون کي ڪهڙي خبر سنجهو آ يا گرم. مينهن گرم ٿي وئي آ. گرم آ گرم آ هي هليا. مينهن کي هٿ نه لاء، ٽهي پوندي، ٽهي پوندي، ٽهي پوندي، ٽهي پوندي. مينهن کي ڇڏيو هڏ ۾ ڀلا گپ ۾ ليٽي. ماما جي ڪهڙا لڳو پيو آ ڪم ۾ لڳو پيو آ ڪي ها ڪير آ؟ منهنجو مڙس آ. تنهنجو ڇا چاچو عرس آ خير آ عرس آ ته ڇا ٿيندو. اڙي نه نڀاڳا منهنجو مڙس آ. هوڏي پڇڙي تي موڪليومانس موٽي آيو ڇا؟ ها. مڙس آ اهو ڇا مان وري ڇا هتي ائين ڇا مان به مڙس ماڻهو آهيان. جلدي ڪر لڪ. لڪان ڇا لاء؟ ٽي ڏينهن ٿيا لوڙهي پاسي ۾ پيو آهيان ناني بگڙي مٿان ڌوڻو هاري وئي آهي ڇو؟ هاڻي وري لڪ موت وري. جلدي ڪر لڪ. پوء مان ڇا ٿيان هتي؟ ڪڪڙ ٿي. ها؟ ڪڪڙ. ڪڪڙ؟ ها. هيڏو ٺوٺو مڙس ڪڪڙ؟ پوء ڇا آهي؟ مينهن ويهي رهي آ. هل ٺيڪ آ ٺيڪ آ مون کي ڪڪڙ ڪر پر ڪهڙو ٿيان چرڙو يا اصيل؟ جيڪو ٿي. شيخ ٿيان ڌوڏر ٿيان. ها اڙي پير لڪائون ته سهي. خدا جو قسم تان جو پلاٽ ئي سوڙهو آ لڪان ڪٿي؟ هل ڀلا هتي ٿو لڪان. مينهن کي پرتي ڪجان متان ڇينو نه لاهي مٿان. مينهن کي ڊسٽرب نه ڪيو. हलिया मुड़ुस। हलिया ॿई ताक पचा पिया आहिनि, हलिया। मैं हिकु पट करे मोटे थी। पंहिंजे घर आयो आहियां, अलाए पराए घर घिड़ियो आहियां। अलाह कंदो पंहिंजो घर आहे। छा थियो री? घटारियो रसो लड़के पियो। रसो रसे मां वठी ॾे किले में ॿध। छा आहे? हिटिया आणा। मैं ग़रीब आहियां, हिते ई बीठी हूंदी। हा। तूं ई बि ॾिसी मूंखे पंहिंजे माइटनि ॾिनी आहे। अच्छा माइटनि मोकिली आहे टिहाण। हा। शादी खे 4 साल थिया आहिनि, टिहाण अॼु पहुती आहे। हा, अॼु ॾाज ॾिनो अथनि। सही सही। या अल्लाह मूंखे बचा। ऐं ही कुकुड़ आहे। अच्छा ही कुकुड़ को। अञा सुबुह थी कान्हे कुकड़ू कूल। बेतो लाथो अथसि। अॼु हारे ते वेठो आहियां, पेॾा पका कया अथमि। ही भला टिहाण, टिहाण सां मूंखे ॾे। ओ टिहाण, वोट। मैं पर ते कर, मैं कुकड़े पुछ रे लत नहीं। टिहाण। घटारी, घटारी। संजो थियो अथसि या। लॻंदी को पाॾो सुझेव। पाॾो हुजे त काहे जो, न त तव्हां सभई फरे ॾियो। मैं शरीफ़ आहियां। हा, वॾी शरीफ़ आहे। कुकुड़ हरामी आहे। मूंखे परेशान न कयो। हेॾे सिधो थी बी, कूलर ज़रदारी आहे पुट। ओए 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 ओए। ओकड़ो बी बी सेलई सड़ी आहे हूंदई। ओ चाचा तूं अची वई छा? अरे पठाण ई आहे। ओ चाचा उहो कोन कपिड़े वारी पठाण आहे? हा, खपड़ी वारी खपड़ी। ओ हिते आई मां वरी सम्झो अलाए केरा चोर आहे थी, चयो लिखी वठि जल्दी कर। असांखे कपिड़ा कुते आ पुट ॾियो कोन। उहो कपिड़ो खणी मायूं घुरनि त वरी 10-10 मीटर वारो वाल कढियो बीठा आहियो। उहो चाचा बसि छा कयूं, बसि कुर्ब जी ॻाल्हि आहे। कुर्ब जी ॻाल्हि आहे। हा। हा, असां परणिया ई तव्हां मां आहियूं न। उहो चाचा बसि छा कयूं। ही टिहाण आहे, ही टिहाण आहे। उहो ईअं कूड़ पूरी वियो। कूड़ कुते पुट मां नसवार जी धप ॾिस केॾी पई अचे। उहो बूथ परते कर, नसवार कॾहिं बूथ में न हणाए। अरे हले हितां। हले। छा कंदी तूं? मां कुटींदो सही। उहा पंहिंजे कपिड़े जा पैसा ॾींदी आहे। पैसा वरी पिणे जा, हल। उहो पिणे जेको कपिड़े जा पैसा वरिती हुन, उहो ॾे। अरे कोन हन खे पैसा? उहो चो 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 छाजे करे यार? छाजा पैसा? उहो मां न त कुकड़ी खणी वेंदुसि। कुकड़ी। कुकड़ी जो पुछ बि न ॾियां मां तोखे। चो कुकड़ी जो पुछ कोन ॾींदी यार? छाजे लाइ ॾियई? उहा मां कुकड़ी खणी वेंदी। उहा त असील कुकड़ी लॻे थी। कुकड़ी हेठां पे थो ॾींदी आहे, हिनखे मथां पियो निकिरे। उहो वॾी कुकड़ी आहे, कद वारी आहे। चङो पैदो अथसि। उहो बसि हाणे उहो शाबाश अथसि, इहो निकिरेसि कीअं थो? बसि कुकड़ी खे खणी वञ। हा, तूं खणी वञा, पिणे ॾेई वियो आहे छा? चो। अरे बाबा वञ, टर हितां। यार कपिड़े पैसे ॾींदी आहे, इहो कीअं टेरंदी? अरे छोरा बंदूक खणी आ, फ्रिज में पई अथई। उहो बंदूक बाहि छा? फ्रिज में पई आहे, थधी थी वई आहे। उहो आधी मुंहिंजी, पोइ अचे इहो वठि, मां वञां। या अल्लाह मूंखे बचाए कुतो। इहो छा हो पठाण? हा। पोइ कपिड़नि जा पैसा तोखे छो कोन ॾिना अथसि? कपिड़नि जा पैसा पठाण ॿाहिरि कुते जो पुटु बीहे या अंदरि घर में बीठो आहे? हाणे पहुची वियो, मां छा कयांसि? ही ॾिसूं वरी छा आहे? इहो कुकड़ आहे। चङियूं विठूं लाथियूं अथसि। पचक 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 पचक। हा, पतक पतक। हा हा, अचूं था तोखे वेड़ायूं था। ही कुकड़ मूं सुञाती आहे, कल सकरनि में पेतो फाथल हुउसि। हा, हीअं लाथो अथमि खाईंदे। हा, खल कुकड़ जी उबती लायूं भला। अरे यतीम खदड़ी आ पुट। की बि था खदड़ी आ पुट? मां बि तव्हांजे घर ईअं वेही कंदो आहियां, कुटो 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 कुटो। असांजो घर हुजे मां तो ॾे अची हल। बिना ब्रेक मुंहिंजे घर में वेठा आहियो। अब तव्हां कॾहिं खुलाए पिया आहिनि? उथी मथे उथी छा लाइ आयो आहीं? इहो हिते घणो टाइम थियो वेठो आहीं? हिते चोथों साल आहे। चोथे साल में पखो बि कोन्हे घर में। गर्मी में माण्हू मिला। पखो आहे छित वारो आहे। छित वारो आहे। ॾंडे वारो हो। हा पर उहो त उहो भॻो पियो अथव। हा भॻो पियो आहे। उहो वियो साल हलायांसि पियो पखे खे। कंध भॻल अथसि। हा इहो पखो आहे तव्हांजो। शाबस आहे जो तूं खणी वियो जो माणे वारी टिसुची में लॻे त थो। टिसुची असां वटि किथे आहे? ॿियो ॿिसुची तव्हां वटि पई आहे, उहा असांखे टिसुची साहिबु ख़राबु ॾिनव। हालत ॾिस। निकिर मुंहिंजे घर मां। निकिर। ढक ढक हाणे छा कंदे? मोट में आई ढक। ढक न हणो। छा लाइ मुंहिंजे घर आई? ओ ढक जो आहीं। पैसा अथई कुटे पुट। आयो ई न लेन ते आहिनि, मूंखे ख़बर आहे न। सुञा सुञा था अचो। अञा को पैसे वारो को मकरानी घर में घिड़े त दिलि बि ख़ुशि थी। हा मूंखे ख़बर आहे, असुल खां आहीं। हल नथो वञा, छा कंदे तूं? मोटो पर एतिरो मोटो पर तूं धक थो ॾेखारियां। वाछड़ा बिल्ला कुत्ता। बाक़ी तूं मोतबर आहीं। मोतबर आहीं। छा लाइ मुंहिंजे घर आहीं? हेॾां अची पई चिब, हेॾां अची पई। छो न्याणी खे न ॻाल्हायो, न्याणी नासू न भञाईंदे। न्याणी खे न ॻाल्हायो। हा मुंहिंजी मर्ज़ी आहे, मां छा बि कयांसि, कुटियांसि। मुंहिंजी मर्ज़ी आहे, पोइ असांजी मर्ज़ी आहे, केॾां अचूं वञूं। हा मोतबर थी आहीं, मोतबर। तूं हिते बीह, मां पुलिस वठी जा। पुलिस छा कंदी मूंखे? पुलिस वठी जा त तोसां हालत मां करायां। हा पुलिस हालत थो कराए, मोतबर। इश्क थो करे। हा पोइ छा मर्द आहियां छो? मर्द आहियां। हमज़े खदड़े सिंह। छो खॾे खे कोन्हे ॾिठो अथई पंहिंजो? छा आहे मुंहिंजे ॿुध खे? जहिड़ो ॿोॾ में करो लुढ़ी आयो आहे। ऐं जे करो न हुजे त थपिया पिया हूंदव। थपिया पिया हुजे। हा बाक़ी छा? मोतबर न्याणी सां थो ॻाल्हाए। हथो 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 न्याणी हथो। छा हथो? हथ न हाणे ख़बर त पवे। ओझो हथ न भञा मिला। अरे जहिड़ो धणी थी वियुसि। निकिर। पुलिस जो नंबर अथव? पुलिस जो नंबर अथव? पुलिस जो नंबर अथव? भाउ पुलिस छो थो घुराईंदा? अजे इनाम 10 रुपया। हा इहो नुडुल खाईंदी ॾहें रुपया जी थैली। नुडुल कान थी खाए तूं, चूपणी वठी चट। त सही को सवाल कयां तुंहिंजी माईअ खां। सवाल करीस। परे थी हेॾे हो, एक्सक्यूज मी। हो हेॾे मींहुं वसिया कोन्हनि, चीत अॻे ई निकिता आहिनि। हमरा हिन हे ॿुध, इन जो बूथ ॾिस, ॼण ॿिली पुठी सड़ी पई आहे। माई तोखां सवाल थो पुछा कयां, एक्सक्यूज मी। ठीकु आहे ठीकु आहे। माई तोखां हिकिड़ो सवाल पुछा कयां, जवाब मूंखे सही सही ॾिया। बिल्कुलु। जंहिं असां मर्द न हुजूं हा त मायूं छा कयो हा? हल ठीकु आहे, तो मूंखां पुछ, मां तोखां पुछां। माई राति जो 12 खां पोइ पुछा कंदी आहे। हा पुछा कर, पुछा कर। जे असां मायूं न हुजूं हा त मर्द छा कयो हा? छो खदड़ा मरी विया छा? मां सही आहे। असां मर्द एॾा होशियार आहियूं, धिकीअ मां कमु कढी एतिरियूं ठाऊकी कोन झटपट में घुराए मुड़ुस खे मथां घुराए।